आए। अरे बेहूदी, के कर दिया यो? क्या हो गया जी? या पैंट मन्ने पहर के जाणी थी वो, अर या ए धो दी, आली पहर जाऊं इब? आपने तो बेरा ए है, मैं कै दिन की बीमार हो रही थी अर फिर सारे लत्ते मैले पड़े थे। आज धूप भी लिकड़ रही थी, मखा ले सारे लत्ते धो द्यूं आज। फिर इस एक पैंट नै कड़े छोड़ूं थी, या भी धो दी। एक काम कर, मन्ने और धो कर। अरे कोई काम तो पूछ के कर लिया कर, अक सारी अपनी चलाणी तन्ने। के बात हो गया जी, छो में क्यों आओ? इब सूख जाएगी, धूप लिकड़ रही है, मैंने मशीन में सुखा दी थी। अच्छा, 5 मिनट में सुखा देगी इसने? के ले रही है तू? बस लिकड़ गई, क्यां में जाऊंगा मैं? कोई बात ना, मैं दूसरी पैंट दे दूंगी आपने। दूसरी दे देगी? ल्या के दे राखी तन्ने, वा पहरणी ए कोनी मन्ने, कितनी खुली है वा। तन्ने बेरा दाऊं ढाल, मेरी पसंद की या ए पैंट है, अर कित्ते भी जाणा हो मैं या ए पहर के जा करूं, अर तू उस्से दिन या ए धोवे है। नहीं, आज मेरी आसंग सी होगी थी। तेरी आसंग होगी थी ना, उस चीज तै मन्ने कोई लेणा देणा कोनी। मन्ने 70 बार कह राखी है, जो भी काम करे ना, मेरे तै पूछ के कर लिया कर। अब गुस्सा क्यों हो? या तो छोटी सी बात है, मैं भी लाके दे दूंगी। तेरी खातर छोटी सी होगी, पर मेरी खातर कोनी, सुणगी? यो आपका कौन सा तुक है जी? मैं काम कर लूं तो भी आप न्यू छो में आओ हो, अर ना करूं जब का तो कहणा है के। अरे तो ना करया कर, मेरे काम करण की जरूरत कोनी। भगवान नै हाथ पैर दे राखे हैं, अर मन्ने बेरा है, जो तू काम करेगी ना, गलत ए करेगी, सही कर नहीं सकदी। जी, मैं पूरी कोशिश करा करूं कि मैं सारे काम सही कर जाऊं, पर आपने मेरा काम कोई सा भी सही लागता ए कोना। इसी मैंने क्या गलती कर दी जो आप सारी हाण मेरे पाछे लगे रहो हो? अरे गलती तो हमने कर दी, इस घर में ले आए तन्ने। हांड हार ना किते कागज चुगदी, कौन ओटे था तन्ने? अरे रोटी पो दे तावली सी। ठीक सै। ठीक सै। काजल! हाँ। आए, तेरे बाबू कुएं का बोलण लाग रहा, चा दे दे रे बेबे। तो बाद में दे दूंगी चा, पर नल सुक्के है के इबे। क्यों, तमने कोन पी चा? तो हमने पी है, तो मेरी बाहण खातर रोटी बनाण लाग रही, उसने कॉलेज में जाणा है। मतलब बाहण जरूरी सै, हैं? बूढ़ा आदमी जरूरी कोनी है? बाहण का कॉलेज जरूरी है, बूढ़े आदमी ने काम के है, तड़के सांझ से आड़े खासे जा, आड़े गेरे जाओ थूक ने, हाँ। थूक ने ठाऊं, 70 कामां का हाथ लगाऊं, बस यो ही काम रह गया इब तो मन्ने। थूक तू ठावै सै अक मैं ठाऊं सूं? रे, झूठ बोलै है तू। आधी बार तो तू जाए रहे सत्संगा में, वो तो तेरी एड दुखै है, ओड़ै बजाए जा तू एड ने जब तेरा काम नहीं होवे। फिर सत्संग में तो जाएंगी, इब थारे ब्याह शादी होगी तो मैं इब क्या करूं आड़े? तो क्या मैं घर में भी हाथ पल्ला लगवाणा होया करे, न्यू कोनी बाहर जाकर बैठ के चुगली चाटे में दिल रागे, वो तो कह न तो तू जा सत्संगा में, राम के नाम रटे, और वो चार लुगाई बैठ के ना थारी लुगाइयां की चुगलियां चाले, और किमे कोनी होंदा। टाइम है तेरा। मेरा राम के नाम ले मैं उड़ै। ठीक है, और ले लिए। घेर का काम कौन करके आया है? तू करके आया है? घेर का तो मैं करूं सूं। अम्बे, घणी फली कोना, फोड़ दी, डट जा। तू है ना, दो कप चा बना दे चुपचाप। मैं तो को बनाती ना, मेरी बाहण होण लाग रही है बाहर, पहला बनाऊंगी रोटी उसके खातर, उसने घालूंगी, और फिर दुखै मेरा सर, गोली लेकर लोटूंगी, मैं को बनाऊं ना। हाँ, बाहण जरूरी। अच्छा, हाँ। तू भी लोटेगी, तू चा कोन देवे? तो तड़के की काम करण लाग रही, तू को बना ले चा, तेरे हाथ टूट रहे हैं। तो रसोई में तै लिकड़, मैं आपे बना लूंगी। पहले अपना काम पूरा करूंगी, फिर मेरे लखा गोबर खाइयो तो मन्ने मतलब कोन्या। पिटण के काम करे तू, बेशरम है। पिटण खातर भेज रखी हो मेरे बाप ने मारे, हैं? खप्पर बनी है, तो एक मारूंगी मैं। मैं न्यू कहूँ माँ, मेरा हाथ लगाण तै पहला 100 बार सोच लिया कर। मैं थारी तो वार कोन्या, चली जा, चली जा, तड़के पहले मेरा माथा ना खराब करे। माथा तो अरे पंचायत हो जाएगी, मैं बताऊँ, मेरा बाप आओगा, फिर तुम कोडे कोडे करोगे सारा काम। कोडे कोडे तो तेरा बाप आओगा ना, उसका उतिया का ना, इसी नाल में लठ दे दूंगी मैं। हाँ। यो ही तो सीखा तने, यो ही करेगी, और करेगी के तू? तने अपने बालक का बसवाना तो है कोनी ना, उसने कह देना, वो पड़ी, उसने को काम की ना कहंदा। करण लाग रही है वा भी काम। ठीक है। करे है। वो मेरे गेला तो जा रही थी। फिर तेरी गेला के करने लेके जा रही थी? तेरी गेला होना क्या है? घर में और भी काम है, मेरी बाण भी है, उसका काम करते। तड़के पहले उसका थोड़ा हाथ पल्ला बटवा देना तो हमारा काम चल जा। हाँ, ठीक है, बाहण जरूरी है, हम जरूरी कोनी। और आण दे तेरा बाप ने, देख मैं देखूं सूं। ए, बाप मेरा गोली मारेगा। ये सिखा के भेजी सै। मेरे बाप ने खूब सिखा के भेजी, जब हमने टाइम पे टूक मिल रहे हैं ना, अंडे टूक टायर बनते। और आज तो पहले तुम्हें दिया कर दी, है ना? तो था कौन? या छोटली है, 24 घंटे मुंह ते मुंह पड़ी रहे है। और 2 साल तो यह देण लागे सै। बाबू। हाँ। क्यों इसका के नीचे चलना है? किते हाथ में और चाल जाए यार, पट्टी बांध हांडी जाइए। हमने तो चिंता कोनी, भैंस बांधणी है गाम में। फिर खूंटा गाड़ ले, इससे के लिए खसना जरूरी है के? एक सिरिया तो वो गाड़ लिया, एक यो हो गया। अच्छा, सींग और फंसवा ले, कौन सी तुड़ा हो गया, ठीक सै। हाँ, कमी काढ दे। कित जा रहा था तू? बाबू, मैं डॉक्टर धोरै जा रहा था, मेरी बहू की अपॉइंटमेंट लेणे। तेरी बहू नर्स लागेगी? ओ बाबू, तन्नै कोनी बेरा, तेरा बुड्ढा दिमाग हो लिया, ठीक सै। उसकी रिपोर्ट लेण जा रहा था मैं। रिपोर्ट लेण जा रहा था? हाँ, भगवान नै सुथरी सुणी है मेरी कई साल में। भाई, तेरी बहू नै समझा दे, थोड़ा बहुत घर का काम का भी हाथ ला ले, रोज बड़दंग बाजै घर में। बाबू, घर में खुशी आण लाग री, डॉक्टर नै परहेज बता रखे, 9 महीने काम कोनी करना, ठीक सै। तू दादा बणण आला है। वा तो मेरै भी खुशी है, फिर चाय पाणी रोटी में हाल कोनी लागै बहू कै। बाबू, एक बात बता, जब उक चुक होगी, क्यां कै लागांगे? मुश्किल है भाई, बस भगवान नै सुथरी सुणी है कई साल में। भाई, बाळक तो म्हारै भी होए थे, साबत दिन खेतां में काम करी जांदी वा। बाबू, थारा टेम अलग था, इब टेम अलग सै, ठीक सै। जो खान पान सै ना, इब कोनी रह रहा। तन्नै बेरा है, पूरा खांडा बाज्या घर नै। तेरी माँ के सिर पर चढ़ गई वा बड़ली बहू। अच्छा, फिर उनका बाजी जावै, मेरा क्यूं पीसण लाग रहे हो बीच में तम? तो उसका कसूर सै के एकली का, वा काम करी जा सारी हाण, थोड़ा बहुत वा भी कर दे। हाँ बाबू, चल रखा, वा बीमार हो जा, जब भी करया करती, पाछै सी भी 15 दिन में उठी खाट पर, जब उसके गाभा भी धोंदी, उन्नै खाट पर चाय भी देंदी, रोटी भी देंदी, जब कोनी दिखी उसकी, इब उसकी दिखण लागी थामनै। वाह भाई वाह, बढ़िया चाल रहे हो, बहू आगी, बहुत मेर आवै थमनै। देख बाबू, मैं काम करण कोनी दूं, इतणा बाळक नहीं होगा, ठीक सै? के इसमें घर में माणस मर जाए और के रोजाना महाभारत जगो, मन्नै मतलब कोनी। खर्चा लागण लाग रहा दवाइयां का, अर तमनै दिखता ए कोनी। हाँ, कोई मरो और के कोई जियो, अपणा अपणा तै मतलब है। उजड़ेगा घर यो, बसै कोनी। उजाड़ो तो तम के, थारे लक्षणां तै। हम तो साच्ची उजाड़ांगे ना, इब टूक देणे दिखैं थमनै। टूकां तै कौण नाटै है? ये और बदनामी खंडा दो अड़ोसी पड़ोसियां के, के बाळक टूक कोनी देंदे, सुहांदे कोनी बुढ़ापा में। टूकां का रोळा है यो। ठीक सै बाबू, या थारी सोच सै, म्हारी तो सै कोनी। ठीक, ये जोड़े हाथ, मेरे ती ना कहा कर तू। एक काम कर ले, उस बहू नै पीहर भेज दे, उड़ै परहेज पुगा लेगी, कम तै कम स्यामी तो कोनी दिखेगी इसनै बैठी। और उसकी माँ एकली के के करेगी, घर का भी काम और इसका भी है, कोई उसकी भाभी सै कोनी। ओ भाई, ये छोटा सा, वो के के करेगा एकला? वाह। बाप आगली का सै कोनी। वाह बेटा वाह, सुसराड़ियां की तो बहुत मेर आवै तन्नै, और हम आगे आगे तेरा काम करी जावां। अच्छा, थारे ऊपर बोझ हो गया, ये 20 दिन तक खाट में बैठी है तो। बोझ की कोनी कहंदा मैं, मैं न्यू कहूं छोटा मोटा काम कर ले तो किम्मे माड़ा कोनी हो आदमी। इसा तो करण लाग री, झाड़ू झूड़ू मार ले खड़ी खड़ी, बर्तन मांज ले खड़ी खड़ी, और वा बस गोबर की हेल तो कोनी गेर के आ सकदी वा। हमने गोबर की हेल ठाण की कही है? कसर भी कोनी छोड़ रखी, ठीक सै नी कही है ना? ठीक सै भाई, हाथ जुड़ा ले, कोनी कहवांगे थारे ती आगे तै। बेरा तेरी माँ पागल सै, जिद्दे जिद पड़ै है। माँ पागल कोनी, वा बड़ली पागल हो रही है। ठीक है, एक बार ल्या दी टिंगरी आड़ै, क्या खातर आई, क्या नाता साली का म्हारे गेली, रिश्तेदारी नई नई बणाओगे। अगले नै राख रखी, मैं क्या करूं? तू एक सगा बड्डा स्याणा, तू अतरक, तेरी चालै घर में। भजा दूं? भजा दे। बकवास, मेरा खर्चा बिना काम का। सारे मेरे सिर पै आवैं हैं। देख, तेरी कॉलेज की पार्टी खातर या ड्रेस किसी रहेगी? अच्छी तो है, पर कलर? हाँ। हाँ, ब्लैक कलर ले अक ब्लू? रेड। रेड? क्योंकि ना सारी छोरी ब्लैक या रेड पहन के आवैंगी, तो मैं भी कॉम्बिनेशन सा बना लूँ थोड़ा सा। ठीक है, तो ब्लैक एंड रेड देख लें मैं तो। हाँ, ये तो कोई बात ही नहीं। या देख, या वाली। रपियां की टेंशन तू मत लिए, जो भी पसंद आवै ना, बस एक बार आंगली धर दे, मैं आप दवा दूंगी तेरे जीजा तै। या तो दवा दे एक बेबे, पर मैं न्यू कहूँ थी, जीजा तै कह के मन्नै 10-15 हजार रुपये दवा देती। के बात होगी? एक तो पिछले महीने कॉलेज की फीस भी ना दी, ऊपर तै जाडे आगे, ना मेरे धोरै जैकेट, ना मेरे धोरै पैंट, ना टॉप, के पहर के जाऊंगी कॉलेज में? तो इतना माड़ा मन क्यों कर रही है? ये दवा दूंगी। सुणा है? हाँ। मैं ऑफिस में जाऊंगा रोटी खा के। ठीक सै, एक बार बैठ, तेरे से बात करनी है। जीजा तै कह दियो, साथ में बाजार में चालेंगे तीनों जणे, मैं इकल्ली कोनी जाऊँ। ठीक। मन्नै टाइम कोनी बाजार में जाण का। ठीक सै, बाजार में जाण का टाइम कोनी ना, तो छोरी नै के मैं सामान लेणा है, 18 एक हजार रुपये दे दे मेरे हाथ पे ले। किसी बात करै है, बाबू तै देणे हैं मन्नै रपिये। बाबू तै क्यों देणे हैं? गेहूं बुआए हैं। तो गेहूं बुआए हैं तो अगली सैलरी पे दे दिए बाबू नै, बाबू कित भाज्या जा है? तो बाबू तै दे दूं, अगले तै देणे हैं, जिन्नै पान बुआई कराई है। वे आगले जब तेरे तै 6-6 महीने बाद रुपये देवैं, जब तू भी तो सबर करे है, आगले भी 1 महीने का सबर कर लेंगे, अगली सैलरी पे उनके हाथ पे रुपये धर दिए। इब इस छोरी नै फालतू जरूरत सै, इसके कॉलेज में है पार्टी। पार्टी में एक तो ड्रेस ले आवैगी, ऊपर से हील्स वगैरह, मेकअप भी है, और मेन बात, कॉलेज की फीस ना जा रही छोरी की। पिछले महीने मैं भूल गई, वे लिए तो थे तेरे तै रपिये, फिर वे खर्च हो गए। तो एक काम करना है, फीस इसकी दे दूंगा, और जो सामान लेणा पाछै ले आओगी। तो जीजा। अच्छा, या भूखी नंगी है के? के पहर के जाओगी पार्टी में? मैं बेबे के सूट पहर के जाऊं, कितने दिन हो गए, मेरे धोरै मेरे खुद के कपड़े ना है। तू इतना माड़ा मन ना करे लाडो, इब दवाए रपिये, बता, म्हारे खातर तो कमावे है, और कित बाहर देखा होगा यो। रपिये दे दे, हो ली है सारी बात। रपिये तो मेरे पे कैश कोनी, एक काम करिए, एटीएम ले जी। हाँ, ले फिर एटीएम इब्बे दे दे। तो ले जी, अलमारी में, एक जेब में ले जाओ। हाँ, कोई बात ना। बेबे, ले लिए, जीजा के सिर पे ना चढ़ा के एकदम तै। हाँ, नन्नू तेरा जीजा बहुत अच्छा है, कहते मेरी बात मान ले है, पर इसने आदत हो रही है, मेरे तै जब तीन चार बार नहीं बुकवा ले ना, इतना देवा कोनी रपिये। ये बात जोड़ के कहूँ, रोटी घाल दे, भूख लग रही। टिफिन पैक करा दे रहा है, ले जा। करड़े काम है लुगाई तेरे तो। और उड़े जा खा ली, आड़े के खाओगा रोटी बता, खामखा आलस आओगा शरीर में, जा। सही है, तो फिर जीजा ने जमा उंगलियां पर रखा है, पर कहते माने है। राखना पड़े है, जे आदमी औरत के हाथ तै बाहर गया ना, तो न्यू सोच ले गया, फिर यो अपने माँ बाबू की मानेगा। सही है। ते इब न्यू देख, आज चालेगी बाजार में, काल चालेगी? काल चाल पड़ेंगे। काल चालेगी? ठीक सै, तो आज मैं अपना काम निपटा लूं, काल फिर मैं भी एक दो सूट ले आऊंगी। जब तो मन्ने काल की कही, और ऊं भी जीजा एटीएम दे होगा, सांझ नै होगा, प्यार तै बोलिए, काल नै फिर चाल पड़े ना, तो न्यू कह देगा, फालतू रुपये बरते हैं। हाँ, फालतू रुपये बरतन की ना कहो। बेबे, एक काम करे, फिर मेरे ती घाल दे रोटी, के मन्ने भी खानी पड़ेगी। तेरे खातर मैक्रोनी ल्या दूं? हाँ, मैक्रोनी ला दे। स्याणे, तेरा खातर पनीर आली जलेबी ल्या दूं, अर अनार ल्या दूं, अर मौसमी का जूस ल्या दूं? बस बस, पेट भर गया, घणा ना पाणी मारै। अरे बावली, पाणी कोनी मारदा, जब खाओगी ना, देखिए कमजोर तू पहली ए सै, आगे बालक भी कमजोर होगा। किमे खा पिया करे और किसे की टेंशन ना लिया करे, ठीक सै? तू आराम करया कर बेड पे, अर ना काम करने की जरूरत है, आप कर लेगी माँ रही वा भाभी रही, तू दुखी ना होइए। अर जब तू कहंदी हो ना, तन्ने मैं हाथा पर रखूंगा, पर तू मन्ने जान तै प्यारी लागे है। अरे इसी इसी बहू किसने मिले, जो मेरे भागा में तू थी। बस तन्ने दुखी नहीं देखदा, यो चेहरा ना बहुत प्यारा लगा है मन्ने। अब रुक भी जाया कर, घर में और भी कोई रहवै सै। अरे फिर घर क्यां की क्या टेंशन लेण लाग रही है? ठीक सै, मियाँ बीबी, क्या करेंगे काजी? क्यों, आपां नू शर्म कोनी आवै? अरे न्यू बेरा धणी बीर सै, ठीक सै, किसे ओपरी गेली कोनी बतलांदा मैं, ठीक है? मजाक तो करे ले आपसरी में, बस और तू सीरियस ना लिया करे। अर चल जा कहंदी हो, ब्याणी ले चल लूं, तेरी शॉपिंग भी करा ल्याऊंगा पार्लर में, कई दिन हो गए तन्ने जाई। हो रही सै शॉपिंग तो मेरी। ठीक सै, थोड़ा खान पान पे ध्यान दिया कर, ठीक सै? आगे वा डॉक्टरनी भी कहती, इसमें खून कम सै, इन्हें किमे खुआ प्या दिया करो, मैं तो खुआऊं वाली, खांदी तो कोनी। तेरी माँ जरा तो कोनी खांदी न्यू। अरे माँ की भड़क ना ले, जब मरे तेरा घरआला, ल्याणे मन्ने हैं फल फ्रूट जूस, माँ पे मंगाओगी के तू? माँ की तो आदत है नहीं बैकड़न की। ठीक है स्याणे, ल्या दिए, मैं खा लूंगी। ये दूध गरम कर ल्याऊं? ना, बस पी रखे अब तो। ठीक सै, घणे उदास ना होया कर, खुश रहा कर तू, हैं? ठीक सै। हाँ। एक काम कर, आड़े तै लिकड़। क्या होगा? कोई जरूरत कोनी मन्ने इस घर में तेरी। ए, मैंने क्या गलती कर दी? मेरी गलती तो बता दे। गलती तन्ने या ए कर दी, तू पैदा होगी। अरे म्हारे घर में तू मनहूस सै। ब्याह के 10वें दिन मेरा बाप मर गया था, और किसने खाओगी तू? जब ताईं ये कोई अच्छा काम करया है? फिर बाप एक्सपायर हो गया, उसमें मेरी क्या गलती है? वो तो भगवान के हाथ में हुआ है। अर मेरी नौकरी छूट गई, बालक ना होंदे, कितने खोट गिणाऊं तेरे में मैं। आपने तो बेरा ही है, मैंने तो कितनी दवाई खा ली। एक बार आप भी डॉक्टर के जाके चेक करवा आओ। अच्छा, तू कहना के चाहो है, मेरे में कमी है? अपनी शकल देखी है के तन्ने? जब स्याणा, कमी तो किस में भी हो सके है, यो तो अपना शरीर है, के बेरा कद के कमी लिकड़ जा, बेरा ना पाट्या करे। हाँ, तो सारी कमी तेरे में ही है, ठीक सै? इस बात ने कान खोल के सुन ले। मैं कितनी की दवाई लूं फिर? दवाई ले लेके मेरा सारा शरीर खत्म हो लिया। अरे दवाई लेने की जरूरत है कोनी, आड़े तै लिकड़ और अपना घरां जा, उड़े लिए वो दुआऊंगा, अगले के दुआऊंगा तन्ने। मैं कित जाऊंगी स्याणा, ये तो मेरा घर है, ये मैं इस घर में ब्याही आ रही हूँ, कित लिकड़ के जाऊंगी मैं? ने तेरी एक बात कोनी सुन ली, इस घर में तन्ने राखूं कोनी, चाहे कित्ते जा। कित जाऊंगी मैं? चल आड़े तै। के हो गया भाई? के हो गया भाभी? अरे तू कौन है? अपना घर ने जा, यो म्हारा घर का मैटर है, ठीक सै? अरे इसने इस घर तै काढूंगा। क्यां तै काढे भाई? सारा तो घर का काम करण लाग रही, आंदा जांदा मैं सारा दिन देखूं इन्हें, सारा दिन काम के लागी रहे। तो लागी रहंदी होगी, हमने कोनी चाहिए। ठीक सै, अर तन्नै घणी अच्छी लागै ना तो तू ले जा थारे घरां। अरे भाई, मन्नै के करना है थारे घर? तो आ जा आड़ै ज्ञान देण। अर तू के खड़ी खड़ी देखै, चल लिकड़ आड़ै तै। मैं कित जाऊंगी जी? ना। अरे कित्ते जा? मेरा यो ही तो घर है। इस घर तै मेरी अर्जी है जा की, खोल दो प्लीज, खोल दो जी गेट। कड़ै जाऊंगी मैं, यो ही तो घर है मेरा। अरे कित्ते जा, चाहे कुएं में पड़। मैंने के बात ना मानी जी, सारी बात मानी है मैंने, अब फिर भी मेरे खिलाफ यो सलूक करो। एक काम कर, आड़ै तै चली जा। क्यों इस गेट के पीछे पड़ रही? यो और तोड़ के जाओगी जांदी जांदी? कोनी खुलै यो, चाहे आधा घंटा खड़ी रह, एक दिन खड़ी रह, 2 साल खड़ी रह। ये बहू तो काम करै कोनी, देख ली। माँ। तमन्ना, के बात बेटा? ए बेटी, के बात? न्यू एकली क्यूकर है तू? माँ, उसने मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? क्यां तै? न्यू कह, तू मनहूस है, तेरी वजह तै मेरा बाबू मर गया। के बात होगी? भाई। न्यू कह सै घर तै काढ दी, और न्यू कह सै तेरी वजह से मेरा बाबू मर गया। मनहूस सै तू, आज या मनहूस क्यूकर होगी भाई? तो बेबे, मन्नै फोन कर देंदी, मैं आ जांदा उड़ै। और के, ले आंदी बेटा जाके ना। अरे, ये तो बीमार भी हुई है। हैं? माँ। हाँ बेटा। ना तो वो कदे मन्नै दवाई दुवा के लेके आवे। देखिए, बुखार सै बेटा इब भी। तो एक बात बता, किमे समाधान उड़ै काढ, तू आड़ै आगी। क्या समाधान काढूं भाई मैं? और कै साल होगे मन्नै समाधान काढती नै। शुरू में तो माँ मन्नै वो बहुत बढ़िया तरियां राख्या करता, पर इस तरह धक्के मारै, जणू तो मैं उसकी किमे लागदी ए कोनी। तो वा बात तो सही सै, लेकिन आड़ै बैठी रहेगी, सुथरी थोड़ी लागेगी तै। के बात भाई, थम समाधान काढण तै तो गए, थम मन्नै न्यू कहो। के बात भाई, थारे पे भी बोझ बण गई के मैं? ना, इसी कोई बात ये बोझ तो क्यां तै बणेगी बेटी तू? तेरा घर सै, या भी किमे बात है, बोझ होया करै के छोरी, बता। अरे हमें काम नहीं आवांगे दुख सुख में तो और कौन आओगा? अरे तेरा बाबू आ जांदा, भाई आ जांदा। माँ, हैं? वो मेरे तै न्यू बोल्या, मेरे घर में कदे पां ना टेक दिए, लिकड़ जा आड़ै तै। या कौन सी बात हुई भाई? इसा के कसूर कर दिया तन्नै जो ये बात होगी तेरे गेल? तो बेबे, न्यू आणा ठीक भी तो कोनी था ना आड़ै। कोई बात ना भाई, जाऊं मैं, थारे घर नै भी कोना आऊंगी मैं। ए, जाओगी कित? कित जागी? ओ मैं के करूं? भाई ने दो बै कह ली या बात। के बात भाई, मैं अपना बसा के राजी कोन्या के? ए बावली, मैं न्यू कोनी कहंदा बसाण की, लेकिन बतांदी, उड़ै आंदा मैं, बात करदा उनतै। मन्नै फोन तक ना लेण दे वो, मन्नै तो शक भी करै है। अरे हम जीवां हां इब्बे तो, तेरा बाबू भी सै अर मैं भी सूं, इनके भरोसे गाड़ी चालेगी के? अर जाऊं सूं बोल्या, देखिए छोरी जमा कुछ छोरी सै। मैं डॉक्टर नै बुला के ल्याऊं, जमा। ठीक सै, चल बेटा। बता, क्या हाल मचा रख्या छोरी का? आई तमन्ना, जाडा तो चोखा ही हो गया जीजी, है ना? हाँ भाभी, जाडा तो हो रहा। आए, तेरे क्यूकर हाथां के हाड़ से लिकड़ रहे हैं, किमे खाती पीती कोन्या? के खाणा पीणा भाभी, पड़ोस के घर नै के किमे खाया पिया जा, अर किमे खाऊं तो वो लिकाड़ ले हैं। सही है जीजी, आगी, मेरे तै भी डॉक्टर नै रेस्ट दस रखी थी। रेस्ट? बेड रेस्ट बता रखी थी। ए, तन्नै बेरा कोन्या, तेरी भाभी का तीसरा लाग रहा है। अच्छा। और? और मेरी जीजी आगी, ठीक है, मेरी सेवा करेगी। हाँ, हाँ भाभी, या तो तन्नै बहुत बढ़िया खबर सुणाई मेरे तै। और जाडे में ना मेरा भी जी लग रहेगा। कोन्या काम कोन्या बनता इतना, न्यू माणसां गेला काम बढ़े जा है। तो लड़ाई लड़ोई तो सौ हो जावे है धणी बीर में, तो ना एक औरत नै समझ के चालना चाहिए। हैं, थोड़ी बहुत तो सहनी ए पड़ेगी, हम के बता सहते कोन्या। तेरा भाई खड़ा खड़ा थप्पड़ मार दे मेरे, मैं चूं भी ना करूं, मैं सारी सहूं। न्यू है, बसाणा तो पड़या ही करै अपणा। न्यू म्हारा के घरां बैठे काम चालेगा, हम तो खो जांदे ना म्हारे घरां भी। कोई बात नहीं जीजी, भीतर मन और हो जाएगा, आगे अच्छी बात है। कितनी की सहन करै आदमी, मैं तो सहन करती करती कती मर ली। सहन तो के है बेबे, सहन तो न्यू है, लुगाई के कर्मां में लिख रख्या है, सारी उम्र सहन करना पड़ेगा। मेरी माँ है, सहन करती करती बेचारी इब तै आगी, पूरे करगी। बेबे, मेरे भाई में और उनमें बहुत घणा फर्क है। के मजाल है, और थम तो नुए बैठे हो, सिर पर पल्ला भी कोना। जै ऊं भी सिर के ऊपर तै पल्ला उतर जा ना, मेरा तो इतने मारे है जिसकी कोई हद नहीं। पर कमरे में तो बैठे हाँ, और बाहर तो म्हारा भी इतना इतना घूंघट रहे, हम तो को हटाते ना। पर न्यू है देख, इब तू आगी ना, मिलजुल के कर लेंगी सारा काम। रल मिल के काम बांटे में आ जाएगा थोड़ा थोड़ा। पहला ना मेरा भी कत्ती ये माथा पाटण नै होया रहा करता, तड़के 5 बजे उठा करती, सारे कुणबे की चा क पाणी, रोटी एक टुक का। इब न्यू है, तू आगी ना, तड़के की चाह तै तो निफराम होगी मैं। काजल नू भी सांस मिल जाएगा काम तो थोड़ा सा। और तू उठ के ना चा चू बना दिया करिए, बाबू पीवे है, और मेरे लिए बाहण खातर दूध गरम कर दिया करिए, ठीक सै? वो तो मैं तन्ने काम समझा दूंगी आप, मन्ने बेरा है, तू बहुत अच्छी है, काम तो कर देगी फटफट। ए देख जीजी कितनी माड़ी हो रही है ना। और बेबे, के करां? न्यू है, दूसरे के जो तान्यां ने लेके बैठ जा ना, जळ्या घणे करे, वो घणे पतले रह्या करे, जळ्या ना कर इतनी, उबर ले थोड़ी सी। की सुण्या कर, दूसरे कान की काढ्या कर। और के? सुन राखी भाभी मन्ने तो, मेरे तो कर्म ए इतने खराब लिख दिए भगवान ने। काजल की नी देख, किसे की टेंशन कोई नी लवै, एक की सुणे और दूसरे की काढे। और आड़े तो कत्ती के बिठाए रखांगे तन्ने, अपने घरां तो जाए पार पड़ेगी, एक ना एक तो जाणा ही पड़ेगा। न्यू हफ्ता 10 दिन रह ले, तेरा घर सै, आ रही सै। सही बात। पर 11वें दिन तो जीजी हमने भी झोला पैक करना ही पड़ेगा, क्यों जाडे में जितने माणस उतने काम, और काम गेला उतना ही बिरान। कौन से काम भाभी, जो थमने एक एक मेरे ते गिणवा दिए, वे काम? गिणवाया तो तेरे ते है ही कोन्या हमने बावली, एक चा की तो कही है। तो कही है बेबे। और मैं सारी समझूं भाभी। अपने तो वो कपड़े भी घणे हो रहे हैं। कोई बात नहीं, तो जीजी आ गई। जीजी आ गई, सांझ नू धो देगी। और के? क्यों टेंशन ले रही? रल मिल के कर लेंगे, या धो देगी, मैं प्रेस कर दूंगी, है ना? और मैं आटा उटा गूंद लूंगी बेबे। और के? ना ना भाभी, थमने किमे काम करने की जरूरत कोना। देख्या? यो भी मैं आपे कर लूंगी। मैंने कही थी ना, या कितनी समझदार है, आप कर लेगी सारा काम। चल, एक काम कर, लत्ते बदल ले तू, खामखाई देख, यो सूट खराब हो जाएगा। ना ना भाभी, ये सूट ठीक सै मन्ने, ठीक है, मैं काम कर लूंगी सारा। चाय बनावां जीजी तेरे खातर पहले, फिर पी कर लिए काम। ए, चा तो तमन्ना बनावे है इसी सुथरी, तू इसके हाथ की चा पी लेगी ना, न्यू कती रस आ जाएगा। ले आज तो तू मन्ने अपने हाथ की चा प्या दे, इतने दिन हो गए तेरे हाथ की चा प्याए। अदरक और गेर लिए जीजी। हाय भाभी, या चा तो मन्ने प्या सको थे थम, आगे तो मैं आपे कर लूंगी। प्या दूंगी बावली, इसी के बात करी, वो तो मन्ने थोड़ा सा न्यू हो गया, अक तेरे हाथ की चा पिए घणे दिन हो गए थे। चल दोनों कट्ठी बना लेंगे, आजा। जितनी कांबळ में पड़ेगी ना, उतना ही जाडा फालतू लागेगा, और जितनी काम करती रहेगी ना, उतना जाडा लागेगा कोन्या। आजा, आजा, तावली। कोई बात ना बावली, आजा। या थारी गलती कोन्या। आजा, आजा। जीजी, तेरा जी भगवान की गलती है या। बाबू, सही काम हो गया ना, यो प्लाट तो था ही अपना, यो और ले लिया। अरे भाई, मेरे तो को समझ में आया ना। तन्ने समझ में कोनी आया माँ, आड़े 15 लाख रुपये लाग गए। तो इसी जगह तो लेवे रे, जड़े दो आदमी बसदे भी होवे, पड़ोस भी होवे। के कमी है माँ, या गली लागण लाग रही, बराबर तो सीवर लिकड़न लाग रहे हैं। गली बन तो कोन रही, और फिर मैं न्यू कहूं थी इसी जगह लेवे रे, जड़े दुकान भी बन जा और संदीप ने बिठा दिया उसमें। संदीप इसने ज्ञान कोनी भाई, न्यू कहा करे सोना के अर जमीन के कद्दे भाव कोनी गिरया करे। चाहे 6 महीना पाछे बेच लिए, डेढ़े दाम हो जाएंगे। ठीक सै, जो थारी समझ में है तो ले। इसमें भरत और करा दे भाई डिम्पल। वो तो करा दूंगा बाबू, एक बात और करनी थी। हाँ। तमन्ना ने भेज दो, कई दिन हो गए उसने आई ने। के बात है, आगे ही खाण लागी, हैं? सुहाण कोन छोरी की? इसमें मां आ रही होगी वा। तो माँ दुख में आ रही थी तो बता दी, समाधान काढ दे, वा तो आपे पैर ठा के आएगी, बता। तो इब काढ लियो, इब के पछेत होगी। हाँ भाई, अगले ने मार पीट के काढ दी, कोनी सुध थी छोरी ने, कोनी करया फोन, तम कदे पूछो उसके बारे में, अक मरा है अक जीवे है? तो बाबू, टेम किसने है? सवेरे लिकड़ूं, सांझ ने बड़ूं, न्यू बताओ टेम कद लागे मन्ने अक फोन कर ल्यूं उसके धोरे। स्याणा, इसने टाइम कोन लागे, इन्हें टाइम लागे अपनी साली खातर। जिस दिन छुट्टी हो ना, उस दिन एक दिन भी अपने धोरे कोई से धोरे बैठदा हो, पूछदा हो, ले जाएगा उन्हें बाजार में, यो ले आवेगा, यो ले आवेगा। देख लिया बाबू, मेरी साली पे जाड़ बड़े है मेरी माँ की तो। तू क्यों कहा करे भाई, छोरी दुखिया है, इब दुख पड़ रहा है, आप ही ने संभालनी पड़ेगी, आप ही नहीं संभालेंगे तो कौन संभालेगा? संभाल लेंगे बाबू, टेम आओगा जद। अर माँ, अगले खर्चा भेजे हैं, जद पढ़ाऊं अड़े। हाँ, हमने बेरा है बेटा, जिसा खर्चा पाणी देवे है ना वो, सारा बेरा है। आई सै उस दिन ते 1 रुपया दिया म्हारे तने? क्यां तै? और कड़े जा है, जमीन न्यू ए आगी। तो ये जमीन ने ली सै, घर का खर्चा तो म्हारा चालै है, पिलसण तै, दोनुआं तै। देख लिया बाबू। तू बाहर आके क्यों लड़न लाग गई? दुनिया ने सुणावैगी अक म्हारा छोरा खर्चा कोनी ना घर में। फिर ये बात घर में भी कर सका था, तू आड़ै आके छोरी का नाम ए क्यों लेवै था? तो उड़ै उसके स्यामी कहूँ अर तो उसमें भूंडा लाग्गै रै। भाई, मन्नै तेरे मामा तै बात करी थी अर उसने उड़ै फोन करया था, क्यों रिश्ता तो उसने कराया था। बोल्या वो छोरा तो ठीक सै, उसमें कोई कमी कोनी। हम न्यू कहा म्हारी छोरी ठीक सै। बाबू, छोरी ठीक सै, मैं भी मानूं इस चीज नै। उड़ै रहगी ना तो सही रहगी। अरे एक काम करो, तम घर नै आओ, मैं चाय बणवाऊं। फेर मेरला भाई के कह था, आया के फोन फान? वो न्यू कह था, मैं उसके ताऊ तै बात कर ल्यूं हूँ, वो जिम्मेदारी ले है, आगे तै कोनी करेगा मारपीट भाई। उसका बाबू तो सै कोनी, वो उसका बाबू मरणा में सारे काम इसे हुए सैं। नहीं तो इसा सूधा था ये बटेऊ, इसके मुंह में जबान नहीं थी। एकदम बेरा नी के पान तळा इसके। वो तो न्यू कह सै, तू मनहूस आगी म्हारे घरां, ज्यां तै मर गया मेरा बाबू। बता, क्यां तै मनहूस, हम तो कोनी मरे। कोई बात नहीं स्याणी, न्यू कहा करै, कर्मां लिखोड़ा जो भोगणा पड़ै है। सही कहो जी, बेरा नी के और कर्म। मैं न्यू कहूँ था, डिम्पल तै ना कहा कर घणी उसकी साली के बारे में। यो आपकी बहू नै कहेगा, वा बहू तेरे सिर पर चढ़ेगी फिर। चढ़ी जागी, न्यू के मैं जम्मा मूतूं हूँ के डरदी। कोनी, घर में कलेश ठीक कोनी। एक बात बताओ, इस साली नै ल्याण की सलाह किसने दी थी आड़ै? उनका के कॉलेज कोनी था, गाम कोनी था? इब आगी, वा आगी, एक साल रह रहा है, पास हो जाएगी, अपणा चली जाएगी, कम तै कम अपणा ही पाँव ऊपर रहेगा, के उड़ै पढ़ाई अगले नै। ठीक सै ले, चलो फिर आ जाओ, चाय बणा के पी लेंगे। इसके बारे में घणी ना कहा कर तू। ठीक सै, कोनी कहूंगी। तमन्ना, तमन्ना ए। हाँ नैना। जाडा हो रहा है, चाय बणा ले ना। चाय बणा ले? हाँ। आए नैना, तड़के तड़के भी मन्नै शर्मा शर्मी में तेरे तै चाय बणा के दे दी। मैं लत्ते धोऊं थी, तन्नै गेर दिए लत्ते। मैं कहा, चलो मैं लाग रही हूँ, तो इसके भी लत्ते धो लूंगी। फिर के बात होगी, मैं इस घर तै अलग थोड़ी ना हूँ, तेरी भाभी की भाण हूँ। तो बेबे, तू मेरी भाभी की भाण है तो के होया? मैं इस घर की छोरी हूँ। तन्नै काम बताणा ना, अपणी भाण तै बता। तेरा यो हक कोनी कि तू मेरे तै काम बतावेगी। मतलब तू कपड़े धो थी, दो जोड़ी तन्नै मेरे धो दी, आग लाग गई? या तो कोई बात ना है। तू नू देख, मन्नै तेरे कपड़े धो दिए, मेरा तो कोई फर्ज भी नहीं बणा था जो मैं तेरे कपड़े धोऊं। मेरे तै घणे जवाब ना देवै, तेरे हाल देख के मन्नै लागै है तू घर तै क्यों काढी होगी, क्योंकि काम तो तेरे पै होता कोनी। तू चुप हो जा। तन्नै मेरे घर में बोलण की कोई इजाजत कोनी, ठीक है? मैं मानूं यो मेरा घर ना है, फिर मेरी भाण का ससुराल है, मैं मेरी मर्जी तै रह सकूं। तो उसतै पहले मैं हूँ, तेरी भाण तो पाछै आई होगी। अपणा लहजा बदल ले बात करण का। काजल! तू काजल के के दोष दिखावै? रुक जा, मेरी भाण। उसकी के दोष दिखावै है? मेरे तै बात करने तू। हाँ, तेरे तै ही बात करूंगी, उसनै आ लेण दे, पर फिर बेरा लागेगा किसका घर और किसका नहीं। यो घर किसका है और किसका नहीं है, वो मेरे तै बताण की जरूरत ना है, मन्नै सारा बेरा है। बेरा है ना, तो या तेरे ती बहुत अच्छी बात है। अर एक बात और सुण ले, जै घर ए बसाणा है ना, तो मेरी बेबे तै सीख, क्यूकर बसाया करै। बेबे, तेरी भाण के घर बसा रही है? मेरे भाई नै कति दाब के राख्या है। मेरा भाई तो ज्यादा ना बोलता, क्योंकि उसनै घर बसाणा है। मेरी भाण के बारे में कुछ नहीं कह देगी ना, मैं भूल जाऊंगी कि तू इस घर की छोरी है। तेरा इसा हाल कर दूंगी, याद रखेगी। ठीक। और चाय बणा के तू ही ल्यावेगी, तेरे ही हाथां तै पीऊंगी मैं। आराम तै कर दे बेटी। आराम तै करूँ माँ। माए। हाँ बेटा, बोल। मैं नू कहूँ था, 5 एक हजार रुपये देओ ना, जरूरत सी है। के जरूरत पड़गी भाई तन्नै पीसां की? माँ, 2 किलो तो घी ल्याऊंगा इस खातर। अच्छा। और वो जूस बांध रख्या ना, हाँ। उसके भी 2500 रुपये हो रहे हैं, और उसती दे आऊंगा। संदीप, किसी बात करे बेटा, घर में 1 रुपया भी कोनी, कित तै दूं? तन्नै न्यू बेरा है, डिम्पल 1 रुपया कोनी देंदा। माँ, पर वो तो कोनी देवै, पर मन्नै भी जरूरत होगी, मैं भी काम करूँ हूँ। हम रुपये मांग ल्यां, जब 1 रुपया नी, और वो थारे धोरै रुपये। एक बात बता तू, मैं एकली तो खांदी कोनी, खावै तो सारा कुणबा है, जो आ ल्याओ घर में खर्च हो जा है। पर माँ। किमे बहू को दवाइयां पर लाग माँ, दे दे ना, घर में तो काम आवे, काम तो करे ही है किमे, थोड़ा बहुत तो मेरे वास्ते ले आवेगा कुछ खान पीन का। जब तड़कै नी खुआऊंगा, तू न्यू कहगी बहू का ध्यान कोनी रखदा, इब देख ले, तू न्यू कह देगी भाई बहू तंग ना करिए, काम की ना कहिए री, या तेरे शरण में टोटल ना रहण दे। नूने नै हो जा खड़ी। ना, कोई बात नहीं, माँ सै मेरी। फिर इसमें के जोर पड़ गया बेटा? मैं तो बोझ कर, उनका तो काम ए कोनी करवांदी क्याहें का भी। माँ, वा बात कोनी, ठीक सै। माँ, मेरी दवाई चालै सै, पीसे दे दे। मन्ने बेरा। सारे पीसे तेरे ती देवा ल्या के है। मन्ने सारा बेरा बेटा, तेरी दवाई चालै है, दवाई तो मैं दिवा के ल्यान्दी हूँगी, लेकिन संदीप इब कोनी मैं। वा पिलसण आ री, वा छोरी बीमार होके आगी, उस पर ला दिए मन्ने। हाँ माँ। तन्ने छोरी बड़ी दिख जा माँ। या बात भी सही कहे तू। छोरी बड़ी दिख जा। दिखेगी, हम कोनी दिखते माँ। मैं किमे कोनी तेरी? तन्ने तो या तेरी लुगाई दिखे सै, डिम्पल नै अपनी साली दिखे सै, तो मैं कौन सा कुआं में पड़ूं? मन्ने मेरी छोरी बीमार होके आगी तो उसने दवाई कोनी दिवाऊं के? ए माँ, मन्ने बाहण अच्छी लागे है, बुरी कोनी लगदी, पर नू देख, तड़के लोग नू कहेंगे, अर इसके माँ बाप भी नू कहेंगे, सास ने किमे दिया कोनी खाण नै, कमजोरी आगी म्हारी छोरी में। ठीक सै, उलाहना का काम क्यों करे है? ठीक सै, तो मैं ल्या दूंगी। सारी दिहाड़ी छोरी छोरी ना पीछे पड़ी रह्या कर माँ तू भी। ठीक है, मैं किते नशे पत्त्या में कोनी बड़दा। ना, कोई घर का काम में लेंदा हूँगा। ठीक सै, कोई ना, मैं ल्या दूंगी बेटा, रोला ना करे दे। रोला वाली तो तम बात हंगा करो हो माँ। बाबू पे मांग लूं तो कड़िया माँ को लग रहा है, तेरे पर रुपये मांग लूं, तू उड़ के भरन भाज जा है। मैं इब कित जाऊं? बेटा, किते जाण की कोनी कहंदी, खर्चा माड़ा देख के कर लिया करो, दुनिया नै देख के ना चालो। स्याणा, मेरा जूस बंद करा दे, माँ सही कहवै, मैं दूध पी लिया करूंगी, खर्चा भी कम होवेगा। हाँ, तू भी माँ की आटा मांगी, जिस तरह माँ कहवै ना, नुए चालिए, किसे साला की मानिए ना। समझदारी की बात करे सै, माँ के आटा में क्या तराव थी, दूध रहा घर का, दूध तो बना के खून। ठीक सै पर माँ, जो तमने करना है ना, वो कर लियो। मेरी तो एक बात कोनी मानो, सारी भूंडी लागेंगी। माँ, जाण दे इसनु तो, रुसन की आदत है इसकी तो। ठीक है। रहण दे। कोई ना, तू है ना अपना दूध पी लिया कर, माड़ा दो गिलास फालतू ले लिया कर, ठीक सै? ठीक है माँ, हाँ। जिकर तू कहेगी उकर राजी हूँ मैं तो। बोल, के कह थी? अच्छा, ये बोलण में भी बाकी रहगी के मैं? तेरी भाण इतनी सैनी छोड़ रखी है तने इस घर में। अक मेरी भाण तै बहुत कुछ कह देगी वा, इस पर हाथ ठा देगी वा। उसका बस चल्या तो काल ने इसने मार के ने कूण में दाब देगी, हमने बेरा भी ना लगेगा। कह के दिया, मन्ने बता दो। अरे और तो और बेबे नू बोली कि तेरी भाण तो मेरे भाई को कम दड़ावै है, जब बस रहा है, मैं तो ना सुनूं किसे की। ले, ये तेरी भाण के बोल सै, जिसने तू छाती कै ला के ल्याया था घर में। अक मेरी भाण दुखी सै, उड़े इसने कोए रहण ना देता, सुख तै रोटी ना खाण देता, सिर पक्का वाड़ नाज खावे। 24 घंटे मेरी छाती पे पड़ी रहे, उसका सारा आगा आगा काम करूँ, और मेरी भाण तो ये बोल बोलेगी, पाछे तो मेरी नू बेइज्जती करेगी के? तो मन्ने तो किम्मे कोनी कही। जीजा, ना तू आज या बात खोल लेते, मेरी भाण तन्ने दबा के राखे है, तेरे मारे है, तन्ने पीटे है, बोल। मन्ने कद कही ये बात है? तन्ने नहीं कही, तेरी भाण ने तो कह दी, तेरी भाण ने कौन कहेगा? और वो मलम नहीं छूट रही है, उसने क्यूकर कहूं मैं? मेरी तो गांव राम पाछा थूकेगा मेरे पे, भाभी ने जीण कोनी दी, दो दिन आई थी लड़के ने। अरे उस पर दुख पड़ रहा, ज्यातै आड़ै आ रही हो। अच्छा, इसा उस पर दुख पड़ रहा होता ना, तो आड़ै आके लड़ाई ना करती, आड़ै आके अपना हुक्म ना चलाती। इन छोरियां की ये आदत, तुमने भूंडी लगाते भाई भाभी का घर पड़वा देंगी। अर मन्ने तो नू बोली, पड़ी आड़ै फालतू, अपने घर ने क्यां तै ना जाती? जब मेरा कोई हो, तो मैं अपने घर ने ना रहूं, क्यों मेरी भाण धोरै रहूं? ठीक, ठीक बेबे, ठीक। तेरे ते या बात कही है ना, तो ये वा ए रहेगी इस घर में, ना तू रहे और ना मैं रहूं। हम नहीं रहो कौन सी भी तेरे घर में। वा ए तो रह लेगी, वा ए तेरी रोटी पो देगी, तेरा खानदान का सारा काम कर देगी, तेरे लत्ते धो देगी, ठीक सै? तो जागी कित तू? अपने घर आ जाऊंगी। क्यों? घर तो है, ताला खोल लूंगी जाकर ना, माँ बाप में तो कोनी मेरे। अरे कोई बात कोनी, उसने भेज देंगे फिर। थम नू सोच के सुन्नी सूं ना, जाती बहुत कुछ हो कह देगा मन्ने कोई हो, अर मैं बेचारी सी बन के कूण में बैठ जाऊंगी। हाँ, जरूर बैठूंगी कूण में, लेकिन ये घर ना छोड़ दूंगी। और मेरी तो बेबे घेटी बहुत चढ़ाई हुई है एकदम ते। हाय, देख ना, नू नू मेरी लाडो की नू तम बिरान माटी करोगे के? मैं नू कहूँ आज तोड़ कर दे, चाहे तो वा इस घर में रहेगी, चाहे मैं इस घर में रहूंगी। और जब और वा इस घर में रही ना, तो ए तै लेकर जड़ ती सारा काम करेगी मेरी भाण ते। जो उसने कुछ कह दी ना आज के बाद, तो देख लिए, फांसी खा जाऊंगी, रहूं तेरे भी नहीं। जब वा काम करे भी गी ना, तो थारा ही करेगी। मेरे ते तो बोली कि अपनी भाण ते कह्या कर, जो चाय भी पीनी हो, म्हारे ते कहने की जरूरत ना है। तो कोई बात कोनी, मैं कह दूंगा। कोई बात कोनी, तेरे भी कोई फर्क नहीं पड़ रहा। तो कह दूंगा यार मैं। सुथरी तरियां कह दिए ना, मैं बताऊं, नाश हो जाएगा इस घर में। कहूँ कोनी, उसने भेज दूंगा आज। भेज दे, मन्ने एक आंख नहीं सुहाती वा, जै उसने मेरी भाण नहीं सुहाती, तो मन्ने वा भी नहीं सुहाती। मैं उन्हें अपने बड़का जो रखा करती, हर बात पे तमन्ना जीजी नू ले ले, नू खा ले, नू पी ले, नू ओढ़ ले, नू पहर ले। बस तेरा भी प्यार हो जाएगा, मैं कह दूंगा। बेबे, हाँ। बेरा के होया? सबके कपड़े धो दी वा। उसने मेरी जराबी काढ के धर दी अलग। तेरी जराबी ना धोई उसने? उसे टाइम बुला लेती मन्ने, मैं उसका भैड़ा भैड़ा मारती। बता उसकी क्या हिम्मत, और तेरे तो ऊंची आवाज में भी बोली। नू बोली, बुला के देख तेरी बाहण ते, के डरूं मैं, उसके भी धरूं। इतनी बोले है। वा सिर पे तो खेल गई, आंख्यां में पीड़ ना हो रही है वा सारे कुणबे ने। वा नहीं मानती किसे ने, किसे ने नहीं थापती वा इब। बेटा, जब छोरी का ब्याह कर दिया है ना, उसका सब कुछ उसका पति का घरों है। तन्ने मार कूट के या काढ दी, या बेचारी कित जा? सही कहो जी आप, गलती होगी मेरे पे, अर मन्ने उस गलती का एहसास भी है। जो करया ना, वो करणा नहीं चाहिए था मन्ने। ठीक सै बेटा, आच्छी जमीन जायदाद रही थारे, सुथरा घर रहा, बसा ल्यो। Our new कहा करे, पीहर ते बेटी की पार कोनी पड़या करे। बाबू, फेर हंगा दिखाओ थाने, नी किसने न्यू बेरा पाटे इसमें हंगा है। तो क्या हो गया इब? गलती मानण तो लाग रहा अगला। अर जी, इसी बात सै, घर में बेटी खटाया ना करे, अर जिसके दो दो भाभी हों, उनका तो कती ए कोन्या। इब किते ना किते म्हारे पे भी जो गलती होई है, जा ती ए तो होई है। हमने भी नुए दिखा था कि अगली की ना ससुराल में इज्जत, अर तो आड़े हम भी क्यों सर पे बिठा कर रखां? जब थम इसकी आच्छी दाम इज्जत करोगे ना, तो हम भी न्यू सोचांगे, अगली के घर आले आ जाएंगे, ले जाएंगे। सही कहो जी आप, सारी गलती तो मेरी ही है। जब मैं इसने सही राख लेंदा तो या न्यू बतांदी ए कोनी। बस तो ठीक सै बेटा, सुथरे ढाला रहा करो, सुथरे काम करया करो, जो इज्जत मान सम्मान मिले। बस माँ जी, एक मौका दे दो, आज पाछा थारी छोरी ने जमा ए दुखी कोनी होण दूं। जब म्हारी बाहण में गलती हो ना जी, तो हमें ना बताओ, म्हारी समझावांगे, धमकावांगे। संदीप, क्यों कड़ियां में तै लिकड़े है? पिछली बातां ने गाण लाग रहा, जो बीत ली। और के, वो भी अपना बटेऊ है, घणा नहीं बोल्या करदे हैं। जा, जाके भुजिया लिया। तू तैयारी कर छोरी की। ठीक सै जी। बेटी, रोटी सब्जी बना ले। ठीक सै बाबू। हाँ जी, मैं तो न्यू ए कहूंगा, दारू पीना तो गलत ए काम सै। सही कहो जी आप, मेरे समझ में आ गई। अर एक महीना होगा छोड़ी दारू, अर ना आगे हाथ लगाऊं कदे। ठीक सै जी, बढ़िया रहेगा।